तो संगवारी मन, सॉरी, सॉरी। चलो भाई, देखो अब मैं क्या करता। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन दीनू छत्तीसगढ़िया व्लॉग में। संगवारी हो, आज कुछ स्पेशल डे हे और स्पेशल डे ये हरे कि आज मोर गाना के शूटिंग होना हे। आजा दाई वो मोर घर मा, बहुत बेहतरीन सॉन्ग हे, जेमा अपन आवाज़ दे हव और माता रानी के आशीर्वाद से गाना सुनभोता कंप्लीट होए के कगार में हे। शूटिंग बचे हे थोड़ा से, तो अभी हम शूटिंग में जाने वाला हन। तो सब झन रेडी सेडी हो गए हन और टाइमिंग कुछ ज़्यादा हो गए, काबर कि आज एकदम कहाँ जाथे सती? तो जल्द से जल्द हमन ला जाना हे संगवारी हो। और तो फैन मन आ गए हे दे। पैसा। संगवारी हो, चलो चलथन आगे, हमन का करत हे, आप मन ला दिखात हूँ, बने रहो वीडियो में। ये हरे मोर घर और यहाँ पूरा हमर नृत्य पक्ष के सब्बो झन मन रेडी होवत हे। त्रिशा, कैसे लगत हे? मस्त लिपस्टिक लगा। कैसे लगत हे? कैसे लगत तुम? मेरे को बहुत मजा आ रहा है। मजा आ रहा है। आरती दोनों झन शर्मिली मन हा। और आगे अपन बने रहो संगवारी हो, सपोर्ट करो गाना ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय माता दी, जय श्री राम। संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हैं चंडी मंदिर और हमारा शूटिंग स्टार्ट होने वाला है। आओ भाई, और फिलहाल हम आगे ला डरे और सब झन ला देन बांधी कि सब्बो हमर दर्शक बिरु हैं। बस संगवारी हो, फाइनली अभी शूटिंग स्टार्ट होने वाला है और पूजा पाठ हो चुकी है, भगवान के आशीर्वाद मिल चुकी है। बस माता रानी के आशीर्वाद बने रहे, आप मन भी आशीर्वाद बनाए रखू, गाना ला बहुत ज़्यादा सहयोग करू और शेयर करू। तो हमर सब टीम और भाई और स्पेशल thanks Chandi माता ट्रस्ट समिति ला जो शूटिंग बर हमन ला अनुमति प्रदान करिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन भी अपन आशीर्वाद बनाए रहो। जय श्री राम। आजा आजा। आजा दाई आजा, दाई आजा। आजा दाई आजा, दाई आजा। संगवारी हो, फाइनली हमर मुखड़ा गाना के कंप्लीट हो गए, टाइम हो अभी 4:30 और हम बहुत ज़्यादा लेट हो गए रहेन और सबो झन प्रैक्टिस जारी है और भगवान के आशीर्वाद से, माता रानी के आशीर्वाद से सब सफल हो जाए। काबर टाइम बहुत कम है, टाइम हमर मन के लेट हो गए रहिसे और एती मन सब डांस वगैरह सीखत हे, देख सकथो। कोरियोग्राफर भामू एंड कुसुम एंड पूरा ग्रुप मेंबर मन डिस्कस करत भाई मन ह। संगवारी हो, फाइनली शूटिंग चलत हे, बज गए 5:30 और हालत खराब हो गई। भूख लगत हे, एकदम ज़्यादा स्ट्रेस टेंशन टाइप से लगत रहिस भाई। काम अब थोड़ा बहुत अब पूरा होइस हे, होने वाला है, तब रिलैक्स लगत हे, इतना ज़्यादा प्रेशर और कंप्लीट होने वाला है, थोड़ा से बचे संगवारी हो। और आप मन एंजॉय करो वीडियो ला, देख सकते हो यार कोरस चलत हे अभी, दूसरा जो कोरस वाले रहिथे ओकर मन के चलत हे। और कैमरा में मोर भाई रूपेन। जय जोहार संगवारी हो। कैसे चलत हे? संगवारी मन, फाइनली भी हम पहुंच चुके हैं दुशहरा, शूटिंग कंप्लीट होइस हे और जियत मरत फाइनली दुशहरा पहुंचे। मोर सब्बो भाई मन व्यस्त है अपन अपन अगली साथ, अरे मतलब एक झन है और देख सकते हो बैठे हैं याबरो। आगे चलथन मंच में, मंच में का होथे एकदम का बताओ संगवारी, इतना ज़्यादा थकासी लगत है शूटिंग के बाद, जस्ट आत हन कई स्पीड में मुंह कान पिरा गे, आँखी कान सर दर्द करत हे। मिलथन आगे मंच में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। संगवारी हो, अभी हो गए अंतिम मंच और अंतिम मंच फाइनली सेल्फी, फोटो वगैरह खींच के कुछ कहना चाहे? आप इस कार्यक्रम के आज की मीडिया प्रभारी मजा ही फोटो बनता है। एक बार भूषण दास के लिए जोरदार ताली से स्वागत। यूट्यूबर है।